कोरोना समूले दुनिया में एकदम से तबाही मचा रहा है। अपन देश में कोरोना के मरीज दिन पर दिन बढ़ रहा है। एगो अनुमान मुताबिक सितंबर महीना में कोरोना अपन देश में चरम पर होए। बाकी अभियो जहां तहां कोरोना के एकदम से विस्फोट हो रहा है। बचे के जरूरत है। आथिन एगो छोटन कविता सुनते, कुछ लाइन है कि कोरोना लोग के कहरा रहा है, कोरोना लोग के कहरा रहा है, झुग्गी झोपड़ी छोड़ के महल अटारी में जा रहा है। कोरोना लोग के कहरा रहा है, झुग्गी झोपड़ी छोड़ के महल अटारी में जा रहा है। लोग बस टुकुर टुकुर ताक रहा है, लोग लोग बस टुकुर टुकुर ताक रहा है। एक देश दोसरका देश तरफ झांक रहा है। लोग लोग बस टुकुर टुकुर ताक रहा है, एक देश दोसरका देश तरफ झांक रहा है। कोई तो निकाले, कोई तो निकाले कोरोना के टीका या दवाई। अरे कोई तो निकाले कोरोना के टीका या दवाई, दुनिया भर में लोग बेमौत मर रहे हैं भाई। अरे कोई तो निकाले कोरोना के टीका या दवाई, दुनिया भर में लोग बेमौत मर रहे हैं भाई। कलयुगी महाबली नितवन के कोरोना सतावे लगल है। कलयुगी महाबली नितवन के भी कोरोना सतावे लगल है। राजभवन से लेके मुख्यमंत्री आवास तक ये अपन पहुंच बनावे लगल है। कि कलयुगी महाबली नितवन के कोरोना सतावे लगल है, राजभवन से लेके मुख्यमंत्री आवास तक अपन पहुंच बनावे लगल है। तैयो लोग हथ लापरवाह, अरे तैयो लोग हथ लापरवाह, ऐसे ही आ रहलन है, जा रहलन है। तैयो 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 लोग हथ लापरवाह, ऐसे ही आ रहलन है, जा रहलन है। सच कहियो, लोग कोरोना के न्योता दे के बुला रहलन है। लोग कोरोना के न्योता दे के बुला रहलन है, न्योता दे के बुला रहलन।